मैं तिलावत के लिए दावत देता हूँ मोहतरम जनाब मोहम्मद सिद्दीक को कि वो आए तिलावत कुरान मजीद इरशाद फरमाए। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम मा काना अलन नबिय्यि मिन हरजिन फीमा फरज़ल्लाहु लहु सुन्नतल्लाहि फिल्लज़ीना खलौ मिन क़ब्लु वकान अम्रुल्लाहि क़दरन मक़दूरा الذين يبلغون رسالات الله ويخشونه ولا يخشون أحدا إلا الله وكفى بالله حسيبا ما كان محمد أبا أحد من رجالكم ولكن رسول الله وخاتم النبيين وكان الله بكل شيء عليما صدقت يا رب العالمين